ଅତନ କଲ ଯତନ କଲ। ହଁ ମେରୁଦଣ୍ଡକୁ ଫଟେଇ ଦେଲ। ପୁଲିସ ଦେବି ଯେ କହି ତମ ଗାରିମା କଥାଟା ଦେବି ଛଡ଼ାଇ। ଅତନ କଲ ଯତନ କଲ। ବନ୍ଦଇ ଜଗନ୍ନାଥ ହେ ରାଜୀବ ନେତ୍ରୀପତି ରାଜହଂସ ଗମନା ହେ রামণ দাশরথী বন্দই জগন্নাথ রাজীব নেত্রীপতি বন্দই জগন্নাথ রাজীব নেত্রীপতি রাজীব নেত্রীপতি রাজহংস গমনা রমণ দাশরথী বিকচ পুণ্ডরিক পরায় বেনিয়া দুর্বাদল শরীর মুখ চন্দ্রমাটি দানব কর ছড়ে মানব অবতার দানব কর ছড়ে মানব অবতার মানব অবতার ঋষি কর জাগর ক্ষণ যে আগ সার ঋষি কর জাগর ক্ষণে যে আগ সার অখণ্ড সূর্য বংশ মণ্ডন পূর্ণ ইন্দু অবনি বনি তার সুদর প্রাণ বন্ধু কোটি জনম নমহন রূপ রাশি কোটি জনম নমহন রূপ রাশি কৌশলা দেবী গর্ভ নব রূপ প্রকাশী কৌশলা দেবী গর্ভ নবরু যে প্রকাশী তুম নাম গাউথিবি বসি হে দাশরথী তুম নাম গাউথিবি পচারিলে ভাই বড় সুন্দর রে প্রশ্ন পচারিলে ভাই মাত্র প্রশ্ন শুনিল মতে নাগে তাটকা মাত্র প্রশ্ন শুনিল মতে নাগে তাটকা হে বাবু নাগে তাটকা হেলে লাগুছি নর নাটিকা মাত্র তিলে হেলে লাগুছি মোর নাটিকা কাহেকি জানিবা লোকକୁ দেখ বড় সহজ জানিবা লোকକୁ হে বড় সহজ মাত্র কহিবাটা কেতে কষ্ট মনକୁ হেজ মাত্র কহিবাটা কেতে কষ্ট মনକୁ হেজ সে বিষয় পদে করিবা আলোচনা ହେବ କି ନ ହେବ ହେ ଶୁଣ ଦେଇ ମନ ମାତ୍ର ହେବ କି ନ ହେବ ହେ ଶୁଣ ଦେଇ ମନ ଭାରତ ମଧ୍ୟରୁ ହେ ଦେବା ବତାଇ ଭାରତ ମଧ୍ୟରୁ ଯେ ଦେବା ବତାଇ ଯୋଉ ଭାରତ ନୀଳା ଏବେ ଚାଲିଅଛି ଭାଇ ଅତନ କଲ ଦେଖ ଯତନ କଲ पुलिस की
मेरुदंडाटाकू हे फटेई देल पुलिस की एबे देवी मु कही मात्र तुम्भर मजाटा हे देव छोड़ाई मात्र तुम्भर मजाटा एबे देव छोड़ाई ए जो सुभद्रा रही थिले जानो सुभद्रा को दुर्योधन विवाह हेब हे जानो कथा देइथिले पुणी बलराम कथा देइथिले देखो से बलराम मात्र सुभद्रा भल पाहिला अर्जुन को जान मात्र सुभद्रा भल पाहिला अर्जुन को जान पंडित बरगली सुन मन देई यही कथा गोटी जेबे श्रीकृष्ण जे जान जतन कल देख जतन कल बंधु लगी अर्जुन को भल पाइल बड़ भाई मोर पुलिस ओटई जान ए बलराम बोली एबे कहली जान जहा मन मर्यादा देल जे हूँ भांगी बड़ घर झील होई कुले कलंक देलई सुभद्रा होई अर्जुन को भल पाइल बंधु करिथिलु हे बंधु भांगी देल केड़े बड़ उपमान देल जे आड़ी मेरुदंडाटाकू भांगी देल पुणी मात्र पुलिस की एबे मु देवी जे कही मजाटा तुम्भर छड़ेई दब हे भाई पुलिस बोहिले बलराम हेला बलराम रागिले पृथ्वी जे थरुथिला यही परि श्रीकृष्ण जे देले कही मात्र एक कथा कहिले कि मन जीव पाई मु तो नाची जीवी थई थई आई हे विदुष मु तो नाची जीवी थई थई एडारे हला हबनी गौजिते हे पंडित बरगली माने सुन मन देई आम बाबू पचारि छुंती जो सुंदर बही से विषय जदि एबे न अंटिला मन रामायण उपदे करिबा गायन देख पंचवटी बने राम भारी भारी जाघेनी हरि पंचवटी बने राम भाई भारी जाघेनी कोटीर गरीण हे रहिथिले पुणी कोटीर गरीण हे रहिथिले पुणी ए समय सुपनखा से पासे आसिला देखो ए समय पुणी सुपन से आसिला सुपनखा आसिला राम लक्ष्मण को बाबू हे नेत्र रे देखिला कमनीय रूप देखी सुर्पनखा काम जोड़ा रे दग्ध होई गला पुणी असुरी रूप को हे देला छाड़िणु असुरी रूप को हे देला छाड़िणु सुंदरी रूप को करिला धारण प्रथमे राम पासकू से गला पलाई प्रेम गाई पुणी हे मागिला तही बारण करिले प्रभु रामचंद्र
କଣ କରିଲେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ଲକ୍ଷ୍ମଣ ନିକଟକୁ ପେଶି ଦେଲେ ତହୁଆଣ ପତ୍ର ଗୋଟିଏ ଯେ ଦେଲେ ଲେଖିଣ ପତ୍ର ଗୋଟିଏ ତହୁ ଦେଲେ ଲେଖିଣ ସୂର୍ପନାଖାକୁ ପୁଣି ହେ ପଠାଇଲେ ଜାଣ ଏଣେ ସୂର୍ପନାଖା ତହୁ ଚଳିଗଲା ଲକ୍ଷ୍ମଣ ନିକଟେ ଯାଇ ଦେଖ ପ୍ରବେଶ ହେଲା ଭାଇଙ୍କ ଆଦେଶ ପାଳନ କରିଣ ଭାଇଙ୍କ ଆଦେଶ ପାଳନ କରିଣ ସୂର୍ପନଖାକୁ ଧରିଲା ସେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଜାଣ ବାବୁ ନାଶା କନୁ ତାର ଦେଲା ଛେଦିଣ ଦେଖ ଦେଲା ଛେଦିଣ ରାଗରେ ସୂର୍ପନଖା ସେ ଦିନ କହିଲା ଜାଣ ଆୟତନ କଲ ରାମ ସେପରି କଲେ ତୁମ୍ଭେ ଏପରି କଲ ମେରୁଦଣ୍ଡଟା ମୋହର ହେ ଫଟାଇ ଦେଲ ମେରୁଦଣ୍ଡା ବୋଇଲେ ଯେ ନାକ ହୋଇଲା ସୂର୍ପନଖାର ନାକ କାଟିଲେ ଲକ୍ଷ୍ମଣ ପୋରା पुलिस की एबे मु देवी कहिण तुम्हर मजाटा एबे देव छड़ाइण पुलिस बोइले देख रावण हेला रावण हेला मो भाई रावण को कहिबी भोला तुम मजा छड़ाई रे देव देवरा यही परि सूर्पनखा थिले कहिण एहीपरि सूर्पनखा थिले कहिण ये कथारे आम बाबू कर पाइब मन ए विषय जदि न उठिला मन ए विषय जदि न उठिला मन अन्न विलोचन करिबा आलोचन अन्य विषय एवं करिबा आलोचन बाल्यकाले प्रभु तहु नारायण देख बाल्यकाले पुणी हे प्रभु नारायण गोपरे केते लीला पुणी करिथिले जान दिन को घटना सुन मन दे राधा सहित गोप नारी जाइथिले भाई जल धरी फेरिबा ए समय जान पद्मावने कुहाड़े रही श्रीकृष्ण जान बाटोली मारी माठिया देले भांगी गोपिका माने रागी गले हे भाई ए कण कल आंभ माठिया गुड़िक तुम्हें भांगी देल पुलिस बहिले नंदराजा ओटई नंदराजा को किबा आंभे देबु जे कही ए विषय जदि न उठिला मोर आउ केउ पुराण रे बाबू रही मन एबे खोली कही दिया धन रे संखाली एबे खोली कही दिया धन ए विषय जदि न उठिला मन किबा भारत रूप दे कही देबारे धनु भीम दुर्योधन पुणी तहु जे लागिले भीमर गधा गाते दुर्योधन धानु भांगिले सेही ठारे दुर्योधन थिले कि कही मेरु हाड़टा मोर भांगी देलु रे तुही
ଏବେ ମୁହିଁ ଯେ ଯିବିଟି କହି ଏହି ବିଷୟରେ ଯଦି ମାନିବ ମନ କହିଦିଅ ମୋ ଗାହାଣୀ ରତନ ନାଚିଯିବି ଘନ ଘନ ଆରେ ଧନ ମୁଁ ତ ନାଚିଯିବି ଘନ ଘନ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ବାପା ଧୂତ ରାଷ୍ଟ୍ରରେ ଧନ ଧୂତ ରାଷ୍ଟ୍ରର ମେରୁଦଣ୍ଡ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହେଲା ଏ କଥାରେ କି ବାବୁ ତୁମ ମନ ରହିଲା ଦିନ ଅଣ୍ଟିଲା ମନ କୁରୁ ପାଣ୍ଡବଙ୍କ ଯୁଦ୍ଧ ଶୁଣ ଦେଇ ମନ ଗୁରୁ ପାଣ୍ଡବଙ୍କ ଯୁଦ୍ଧ ଏ ଶୁଣ ମନ ଶୁଣ ଦେଇ ମନ ଚକ୍ରବୃହ ଏକ କରିଲେ ରଞ୍ଜନ ଚକ୍ରବୃହ ଭିତରେ ଅଭିମନୁ ପଶିଲେ ସପ୍ତରଥୀ ଘେରି ଅଭିମନକୁ ମାରିଦେଲେ ଅଭିମନୁର ମେରୁ ହାଡ଼ ଦେଲେ ଭାଙ୍ଗିଣ ସେଇଠାରେ ଭୀମ ପଦେ ଥିଲେ ଯେ କହିଣ ଅର୍ଜୁନ ପୁତ୍ରକୁ ରେ ଦେଲଟି ମାରି ମାତ୍ର ଅର୍ଜୁନକୁ ଦେବେ ମୁଁ ହିଁ କହିଦେବି ଅର୍ଜୁନ ବୋଇଲେ ଦେଖ ପୋଲିସ ହେଲା ତୁମର ମଜାଟା ଛଡ଼େଇ ଦେବରେ ଭଲା ଏ ବିଷୟ ବାବୁ କି ଅଣ୍ଟିବ ମନ